साथियो, जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आशीर्वाद। छोटे बेटे बेटियां ने प्यार आशीर्वाद। मन लगा के पढ़ाई करया करो, परमात्मा तमने कामयाबी देगा। यो रोजाना में कोई न कोई जो हमारे समाज में बुराई चाल रही है, पनप रही है, नई बीमारी आ रही है, उनका बारे में बताया करूँ। परसों फिर एक शादी में शराब के कारण, और आप भी देखते होगे, देख लियो, 60% झगड़े इस शराब की नशे के कारण हुए। गांव में चलता आदमी वो कर ले है, पी के किसी ने गाल दे दे है। शादियां में जा हैं, हवाबाजी में आ जा हैं, इस बात ने सोचदे नहीं कि तम अगला का जो व्यवहार करो हो, वो अगर थारे बराती करे तो तम कितना सहन कर सको हो। लेकिन ना ये म्हारे बालक मान रहे, ना म्हारे बूढ़े मान रहे। मैं बार बार कह रहा हूँ, बरात छोटी कर दो बिल्कुल। ये रैली ना काढो अगले की भी, अपनी भी इज्जत की। 20-25 आदमी जो जरूरी हो ले जाया करो, अपना घरां कर लियो यार दोस्तां का जो कुछ भी करना है, उड़ा कर लियो कितना है खर्चा, लेकिन किसी दूसरे के बेइज्जती ना करया करो। क्योंकि ये पहले भी मैंने कितनी बात बताई है, और जो मैंने ना बताई है, आपने इसी भी सुनी होगी, जो मन्ने नहीं पता लग गया है। न्यू है, बरात आ गई गाम में, बड़े रंग चा चाल रहे, चले गए प्रेस में, वहां सगाई करी, मिलनी करी, रंग लिए, और फिर आकर ने वो पंचायती जो गांव वाले थे, लड़की वाले, वो बोले, ये चौधरी साहब फेर आप आ जाओ। और उन्होंने कही भी, क्योंकि ये कई जगह पहले बहुत नुकसान हो लिए हैं। एक चौधरी साहब कोई बालक घूंट ले रहा हो तो उसने थोड़ा काबू में राखियो, और कोई ज्यादा पी रहा उसने आड़े छोड़ दियो, उसका खाना आड़े हम पहुंचवा देंगे, वेटर ले आवेंगे हमारे, उड़े ना लाइए, क्योंकि आजकल ये झगड़े बहुत होने लग रहे हैं। रिश्ते, कच्चे रिश्ते होने तो पहले टूट जाए। बोले जी ठीक सै, वो कह के चले गए। भाई बूढ़े भी के करे, शादी का मुद्दी भी के करे, वो तो एक आधा बड्डा भी पी ले है, लेकिन ज्यादा ये हमारे जवान बालक, ये सारी खराबी करे। चाल पड़े हुए, न्यून तो वे डीजे बजांदे चाल पड़े, वो घरां पहुंच गए, इंतजार कर रहे। छोरी बेचारी संगरी खड़ी, आरता ने करण आली कोई न्यारी, मोड़ झाड़न आली न्यारी। भाई ये दिन तो बहुत दिन में आया करे है, और सबका चाह होया करे है, मैं यो काम करूंगी, मैं यो काम करूंगी। जब वो ब्याह का पता लग गया है, उस टाइम वो चाह में भर जाया करे। सहज सहज वो नाचते कूदते पहुंच गए। नजदीक घर था, खुली गाल थी, रास्ते में कोई झगड़ा नहीं होया, चले गए, पहुंच गए। आरता होगी, वरमाला जयमाला घाली गई, अंदर चले गए। छोरा चौकी पर बैठ गया जाकर न, पंडित अपनी तैयारी कर रहा, लड़की अंदर तैयार बैठी फेरे लेने के लिए। और भाई खाना चाल रहा, साइड में डीजे बाजण लाग रहा। ये ब्याह में तो आजकल लोग इतने खर्चे करते हैं, बेशक उनका घर का ना करता हो, कर्जा ले ले। वो छोरी का और अगले पीढ़ी छुट के खर्चे आ जाए, लेकिन एक आधा का तो ब्याह वाला कर्जा नहीं उतरता बेचारे का, क्योंकि रीस में रीस करणी पड़े। अक वा कदे छोरी ते न्यू ना कह दे, "बाबू तन्ने मेरा ब्याह में के करया, फलाण्या का न्यू कर राख्या, न्यू कर राख्या।" वे कदे न्यू सोचे ए कोनी, अक तेरा बाबू का ब्योंत कोनी इतना खर्चा करण का। और वे स्याणे बालक कह भी दे हैं, "नहीं बाबू, ज्यादा खर्चा नहीं करना।" अर को लालची आदमी हो तो बेशक टाल कर दिए, उड़े रिश्ता भी ना करिए। भतेरे स्याणे बालक सैं और स्याणे आदमी हैं भाई, फेर भी बाप न्यू मान ले है, अक छोरी सारी उम्र उलाहना देगी, अक बाबू तन्ने मेरा ब्याह में के करया था, लेकिन वो कर्ज लेकर ने भी अपने बालकां की शादी में अपने ब्योंत से कई गुणा खर्चा ज्यादा कर दे। तो डीजे पे वे ब्याह था लड़की आला के, उनका बहू छोरी नाचण लाग रही थी। अरे भाई, दारू वाले के धुन बंध्या करे, जड़े थप्पड़ लागे ना इनके, कोहणी लागे, उड़े तो उतर जाया करे, एक का थप्पड़ मरे, एक का कोहणी में। और जे जितने हो, अक भाई आड़े तुमने कोई कुछ कहनिया नहीं है, उड़े तो एक गदर मचा दिया करो, तो बस तार देंगे। तो दो एक जनेतिया की निगाह पड़गी, वे खाणा नै अध में छोड़ गए, नशे हो रहे थे। अर ये नशेड़ी किसके खाणे खा हैं, आधे तो भूखे आ करे न्यू के न्यू। वो नाचण आलियां में बड़ गए, उन्हें छेड़खानी कर दी। छेड़खानी कर दी तो उड़े रौला हो गया, कहा सुनी होगी। वो जो वो लड़की का घर आले थे, उनने देख लिया, उनने समझाए, "भाई, यो गलत काम ना करो, म्हारी बहू छोरी नाचे हैं, तम एक बार रोटी खा लो, फिर ये टाल कर देंगे, तम कूद लियो चाहे कितने हैं भी।" वो एक बार तो छुट्टा छुट्टाई दी, वो चले गए। लेकिन वो तो भाई टोळ होया करे दारू पीणिया का, तो उन्होंने जाके फिर जिक्र करया, अक यार हम नाचां थे अर हमने धक्का का और छोड़ गए। फिर को चार पांचां ने प्लान बना लिया, चालो। उनने जाकर उन बाहण बेटियां में बकवास करी। उनने के था, कोनी बर्दाश्त होई, जब एक बार समझा लिए, डंडे ठा लिए, लाग गए मारण। न्यून तो जनेती को कुर्सी ठा के मारे, को और कुछ ठा के मारे, रौला हो गया। अच्छा, सारा खाणा खिंड गया, बेकार हो गया। वो छोरा बैठा था फेरयां पे की तैयारी में, वो भी उठ लिया, एक बार झगड़ा हो गया। वो साइड में कुर्सी पर जा बैठा, उनने कह सुन के न थक के न, एक बार झगड़ा ना करो, मेरे बाप की इज्जत का सवाल है, मेरी इज्जत का सवाल है, मेरे रिश्तेदारां की इज्जत का सवाल है। छोरा भी समझदार था, उन्ने भतेरी बात कही, लेकिन ये नहीं मान्या करते जो ये दारू वाले हुआ करे। इन्हें किसी की इज्जत बेइज्जती तै मतलब नहीं हुआ करता, इन्हें खाली बकवास करने तै मतलब हुआ करे। और न्यू कहा रे भाई, फलाने का बरात में जा रहे थे, थोड़ा स्वाद लेके आए। मेरे लाडले, ये स्वाद नहीं हुआ करते। जब तुम अगले की बेइज्जती करके आओ, थारा होंगे, जब थारा करेंगे ना, फिर तुमने पता लगा कितना दर्द होगा। इस झगड़े की बाबत ये हफ्ता होया होगा। और रेवाड़ी खेड़ा गांव में यो ही हाल था। वो बेचारा एकला था, बाप भी मर रहा था, धनखड़, रोहित धनखड़ नाम था शायद। एक लाचार माँ रहगी उसके, उसने भी आए बात कही थी, अक भाई तम इन लुगाइयां गेल्या बकवास ना करो, गंदे ना बोलो। लेकिन उनने गैंग बना के, क्यों दारू की धुन बंध रही थी, वो छोरा फाटक पर पकड़ के नै इतना पीट दिया, वो बेचारा मरे गया। तो मेरे लाडलो, मैं तुमने बार बार समझाऊं हूं, अगर नहीं रोक्या जांदा तो और दिन पी लो, लेकिन इस किसी का ब्याह में दारू ना पिया करो। मुश्किल तै रिश्ते हुए हैं, बहुत खर्चा हो गया है, तुमने के बेरा है, अगले के बाप, चाहे लड़के का चाहे लड़की का है, किस तरह तै के बेरा पास, उनके पास में पैसा सै या वो कर्ज लेकर न खर्चा कर रहे हैं। और थारी इस थोड़ी ही में मटर गश्ती में, इस नशे में अगले के रिश्ते टूट जाए। जड़ पड़ गई। वो छोरी आले ने बोले, बोले, "हम नहीं देंदे फेरे, भाज जाओ।" वो पांच सात लागे मोगरे, वो अपने उतर गई उनकी, क्योंकि दारू वाले की तो थप्पड़ में उतर जाया करो, तो मोगरे लागे। वो गाड़ियां में बैठ बैठ के न भाज गए। फिर वो छोरा भी नाट गया, अक मैं फेरे कोनी ल्यूं। वो समझाया बुझाया, अक भाई कोई ना, उनने वा करणी थी, वा कर ली, बेरा नी कौन कित का था, थारी म्हारी तो भाई के सात पीढ़ियां ताईं की रिश्तेदारी है। लेकिन वो छोरा इस चीज की काली मान गया, क्योंकि आजकल ये बालक स्पेशल ल्यावे हैं। अक भाई यो तू स्पेशल में है, और ये स्पेशल आले निरे ये नुकसान करने के होया करे हैं, ये स्पेशल ने छोड़ दो। चले गए वे, लड़का भी चला गया, बाबू के करे, ये फेरे तो लड़के ने लेने। फिर बाबू ने फेर कही, फिर बाबू भी नाट गया, अक ना हम फेरे नहीं ले। गई बरात बैरंग, होगी अगल्यां की बेइज्जती। जो घरां बहू गई बाट देखण लाग रही थी, जो लुगाई पताई बेचारी खोड़िए करण लाग रही थी, आप अपने नेक जोगां की बाट देखण लाग रही थी। उड़े जब वो पहुंचे तो उड़े भी माहौल बदल गया एकदम। बहू गई ना, उनका एक मैं बटेऊ बटेऊ था, वो फूट्या गया, उड़े पहुंचे, उनका पट्टी पाट्टी पर राह में बंधवा गया, को किसे के ना बंधी हो, उड़े जाके बंधवाई। पता लग गया एकदम वो सारा खुशी वा खत्म होगी। फिर उनने जो लड़की आले थे, उनने दहेज का केस कर दिया, क्योंकि दोनों साइडा कुछ पंचायती म्हारे कुछ आदमी इसे हो रहे हैं जो बात ने सुलझावें कोनी, उल्टे लाकड़ रड़ा देंगे, अक कदे इनकी बात सुलझ जा। तो उनने उनके खिलाफ दहेज का केस करवा दिया, रिपोर्ट दे दी, सारी बात बता दी कि म्हारा न्यू न्यू खर्चा हो रहा था, फेरां के टेम लड़का नाट्या, उसने गाड़ी मांग ली। ये आदमी जब झूठ बोलने लग गया करे तो पता नहीं कितनी बोल दिया करे, फलान कर दिया, धकड़ कर दिया। पुलिस ने अपनी कार्रवाई करनी थी, क्योंकि ये हमारे कानून ये कुछ इसे हैं जो भाई बगैर पूछे एससी का है, बीसी का है या महिला का है, इंक्वायरी करे बगैर उनके गिरफ्तार कर ले। वो फोन ही पाछे पुलिस वाले ताई, पुलिस आई, पुलिस वाले ताई बताई, कौन सा गाम की थी भाई बरात, फलाना गाम की थी। वो न पकड़ ले आए। वो छोरा, छोरा का बाबू, वो दोनों थाने में बैठा रखे। फिर मेरे धोरै ये जो फोन आया था, उसने बताई मेरे ताई ये बात, जानकार है मेरा उस गांव का, कई पढ़ रहा है, पंचायत में ही पा जा रहे का दीवे, प्रधान तो सै ना भाई, स्याणा माणस चाहती है, मार थोड़ी उम्र का है। उसका फोन आ गया था, उसने ये बात मेरे आगे बताई। बोला, "प्रधान जी भी इसका क्यूकरे समाधान हो सके है?" मैं कहा, "ये तू बताने लाग रहा है कि भाई केस तो झूठा कर रखा है।" मैं उस ब्याह में शामिल था, जो जो कहानी हुई है वो मैंने बता दी। तो फिर मैं कहा, "एक बात बताओ भाई, ठीक है उनका गुस्सा हो गया, उनकी बरात पीट दी, भाई बटेऊ पीट्या गया होगा, को भाणजा पीट्या गया होगा, को भाती पीट्या गया होगा, उनका गुस्सा हो गया। पहले बताओ छोरा का बाबू कह था, छोरा नहीं माना था, फिर बोला छोरा का बाबू भी नाट गया।" तो मैं कहा, "देखो यो काम नहीं करना चाहिए था। ठीक है वो तो बयान बदली हुई, पाछे जाए पाछे फिर छोड़ देंगे। उनका जितना कसूर है ना उतनी ए सजा दो, ये ना करो। अक भाई गाड़ी मांगा था, गाड़ी उनने मांगी है नहीं, तू बताण लाग रहा है ना।" बोला, "गाड़ी गुड्डी कुछ नहीं मांगी थी उनने, और ये तो बोला गाड़ी मांगने तो पहले विद्या, ये तो पहले ये झगड़ा हो लिया, फेरे भी नहीं हुए थे, वरमाला घली थी।" तो साथी देखो, कई जगह भाई न्यू कहे माला घला के बहू ले आए, तो माला तो उनकी घल ली, पर छोरी शादीशुदा रही ना, वो कुंवारी रही ना, क्योंकि उसने माला घाल दी। वो छोरा का भी वो एक काम हो गया, इस शराब के कारण। फिर भाई मैं कहा, "मैं क्या कर सकूं हूँ?" बोले, "आप आ जाओ एक बार, सुलझावांगे उसनै, यो गलत हो रहा है। पहले तो इसनै मनाओ, ये लड़की का बाबू नै। वो जो रिश्तेदार वो करवाण में थे, वो जा लिए अपने, जिन्नै रिपोर्ट दिवाई थी, ये सलाह बताई थी। इब गाम गाम के, हाँ, मैं कहा, भाई ठीक है, आऊँ हूँ मैं। मैं चल्या गया, मन्नै आगे पा गया। मन्नै भी वो पूछा था, करी तो बात, वाकई में ये ही पाई सारी है, जितनी उस भाई नै बताई थी मेरे ताईं। फिर मैं कहा, भाई ठीक सै, तम कोए सा ना चालो भाई, थारा सरपंच नै अर यो भाई हो ज्या घर में, हम जावां हां। हम उस अगला गाम में चले गए, उड़ै पता करया भाई, वे नाम भी बता दिए थे। अर फेर मैं कहा, रही भी जिनका वो ब्याह में रौला होया था, वो बिना बहू आए थे। हाँ, बोल्या, हो रहा है उनका घर। उड़ै चले गए, बैठे पागे, तीन चार आदमी बैठे थे। भाई, रामा किसनी होई, इब हमनै वो के जाणै थे, अपणे चौधरियां नै, समधरियां नै, अपणे बटेऊआं नै, उसका कुणबा नै तो जाणते भी होंगे, हमनै के जाणै थे। फेर बताई, मैं कहा, भाई, न्यू न्यू आए हम, यो उस गाम का सरपंच सै, यो भाई वो पंचायती आदमी है, सुलझाया होया आदमी है, अर मैं फलाणा हूँ, मन्नै बुलाया था। और वैसे तो भाई मैं पैरां में दर्द रहे ना, नहीं जाया करता, लेकिन आज यो बहुत गलत कहाणी बण रही है। दो बालकां की जिंदगी बिगड़न लाग रही है, उनकी बाबू बेटियां की सजा हो जाएगी बेकसूरां की। कर गया कोई, बोल्या कर गया भरगुर भर है सुदामा, वो काम हो गया। ठीक सै बाबा, थारे बटेऊ थे, गाम के थे, निंदारी थे, भाती थे, वो करगे गलत करया है। इननै भी बच्चा गुस्सा में मार दिए, जब वो बताओ भाई, एक बार हमनै बाहर काढ दिए थे, फेर वो चार पांच फेर आगे। गलती तमनै भी भतेरी कर राखी है, लेकिन इस बात नै सुलझा ल्यो। फेर मिला छोरा नै बुलावां, छोरा बुलाया, छोरा बोल्या, ना, मैं कोन्या करवाऊं, मैं फेरे ना ल्यूं, मैं कोनी ल्याऊं। वो समझाया, मैं कह रहा, बेटा बात सुण, नौकरी पर नहीं लाग रहा ना तू, तेरे एक 8-7 किल्ले आओ ना, 10-10, 12-12 आले किल्ले आले लटका सौड़ बांधे हांडे हैं। अरे भी तेरे यो काया करे, ये दारू पीणी है, ये गाया करे है, तेरा नाम का लगा दिया टैग, यो तेरे ऊपर ये टैग भी लाग गया बदनामी का। अक भाई नौड़े न्यू न्यू बरात में ये झगड़ा करया, रोड़े तो जनेत पिटका, ये कौन ब्याह होगा तन्नै? ठीक बात होली, नशे पत्यां की दी, अगले कहण लाग रहे, भाई हम अपनी गलती मान लेंगे, वो अपनी मान लो, पहले गलती उननै करी है, वो मान लो, फिर हम मान लेंगे। वो छोरा का भी गुस्सा ठंडा हो गया, मान गया। बोले, प्रधान जी, फिर तो कुछ करेंगे, करेगी। वो तन्नै आज भी जमाई मान्ने हैं। जब तो हम आए हम ना बूझ के ना, पहले हमनै उन तै सारी खोल करी है। फिर बोल्या, जी ठीक सै। तो मैं कहा, तमनै ज्ञान करोड़ तक काम हो ही लिया था, पांच चार एक आदमी आ जाओ एक गाड़ी में, उड़ै बुला के बामण नै फेरे दिवा देंगे। और वा छोरी आ जाएगी, और खर्चे थारे होए लिए, सगे प्यारे रिश्तेदार सबके मोल लिए, और बजने तो ले जाके तन्नै देखे लिया, इसका के नतीजा हो है। तो साथियों, वो फिर एतवार 3 दिन रह रहे थे। नहीं, वो तो दूसरी बात थी, बात 3 दिन आले तो, या तो इब करी है। मैं कहा, भाई भी एतवार के कै दिन रह गए? बोल्या, जी 3 दिन रह गए। मैं कहा, ठीक सै भाई, तम एतवार नै आ जाओ और उस छोरी नै गेड़िया में दे ले जाओ, अगले की भी इज्जत बचेगी, थारी भी इज्जत बचेगी। तो साथियों, वो एतवार नै उस छोरी नै ब्याह ल्याओगे, उनकी दोनों ओर तै बात हो ली। फिर उसनै लड़की आले नै भी कह दी, बोल्या, ना चौधरी साहब, बोल्या, छोरी आला फिर भी हलवा हो, मैं कोन्या माफी मंगवांदा। और जो बनगी वा बनगी, एक किस्म की वा होनी थी, वा होकै नै चली गई। तो एतवार नै उस लड़की नै ब्याह के ल्याओगे और उनके रिश्ते कायम रह जाएंगे, क्योंकि ठीक आदमी है दोनों ओर तै, तो बराती बकवास करगे। तो मैं आपनै बार बार समझाऊं हूँ, ये ना ले जाओ इतनी बड़ी बड़ी बरात, ना करो ये रात की शादी। इस अंधेरे में भी आदमियां की आंख्यां की शर्म उतर जाए है, दिन में फिर भी बहुत फर्क रहा है। ना ये डीजे पीजे बजाओ और शराब की कति टाल कर दो, नहीं तो इसा टेम आ गया, हर तीसरी चौथी शादी में यो काम होगा। अर बालकां का उजड़ण तै पहले बस जाएगा, बसण तै पहले उजड़ जाएगा। अर थारे खर्च जो कि कितने लाख रुपये लाग जाएंगे, बेकार जाएंगे। तो साथियो, आप भी बताइयो, इसका मुख्य कारण डीजे है या शराब है या बड्डी बारात है या रात की शादी है, जो ये रोजाना इतने पंगे होण लाग रहे, इतने झगड़े होण लाग रहे? और कोई नया सुझाव हो तो भाई तम पढ़े लिखे हो, नया दिमाग के हो, वो भी तम मन्ने बताइयो। साथियों, कर दियो शेयर, इस समाज की दखा आँख खुल जा तो, इन छोरियां की आँख खुल जा, छोरियां के बाबुआं की आँख खुल जा। अर ये रैली काढणी, ये शराब पी के ना, अर अपनी इज्जत खिंडानी और दूसरे की इज्जत खिंडानी, ये बंद हो जा तो। तो साथियों, मैं